अंतर मंतर घुघू नारा, सात बिलैया तुंहर पारा, भैंसा पहुरा, बइला कानी, जा चढ़ी तुंहर छानी, तुंहर देव तुंहर पितर, तोर ददा ल बोजों गड्ढा भीतर। काकर बाप ला के गड्ढा में बोजबे जी? तोर ददा बेटी तू खेते गड्ढा में। के साल हो गे बइला बाबा? 5 साल हो गे। बने कर दे। हाँ, हो तो बिल्कुल सुधार हो। हाँ, बैठो, बैठो, बैठो। झाड़ फूक के छड़ा करे, नइ मानहूं तेला का करे, मोर फूके, मोर गुरु फूके, मोर फूके ले डोकरी के खुलासा बाहिर हो जाए। तुंहर दुख हा खुलासा बाहिर हो जाए। हाँ हो। 11 बजे थे। बैठ, बैठ, बैठ। बाबू, पैसा ही करके सामान लाथे बेटा। हाँ, सामान लाथे। वो भी सामान बोल दे, बस यार, बाकी मोर भाई अच्छा होना चाहिए। लेकिन सब सामान तुंहर कर हवे। हाँ, का का बताने का? रेणु बंधन। लाली बंधन कभी नहीं। हाँ, लाली बंधन का। रेणु बंधन घलक धरे हो, लाली बंधन घलक धरे हो। अउ ओकर साथे साथ हीरा लाल। ओहू हरे। हवे। हाँ। अउ कारी कुतनीन के घी हवे। कारी कुतनीन घी कहाँ बाबूजी? करिया गाय हवे, करिया बछरू हे, करिया गाय। बन जाही, बन जाही। हाँ, हमर घर। अउ हमर ठन नरियर लागही। हाँ, नरियर। हाँ। हाँ, माँ वो, ए माँ। कलश लागही, लोटा लागही। लोटा? हाँ। का के लोटा? पीतल के? नहीं। कांस के? कौन कांस के? ऐसे का? आहो। मैं लाना था, माँ। लाना था। कांस के लोटा थे काय देगा? आपका सामान ना। दे दे, ला मत ला। अउ का का सामान लागही बता तो। हाँ। नारियल। नारियल लागही। अगरबत्ती नहीं लागे? हाँ। धूप लागही। एक गाड़ी अगरबत्ती लागही। एक गाड़ी? हाँ। कैसे करबे जी एक गाड़ी ला जी? बारबो तेल बारबो नहीं तो घर लेंगो हमारे। एक पूरा कर ला। हाँ, एक पूरा कर ला। हाँ, हाँ। वो दे, ना घर में मोर माँ लाना था ना जी, हाँ, नारियल। लालो, लालो, जल्दी लालो। लालो, लालो, जल्दी। जल्दी लानो। जल्दी लानो बेटा। समय है कुछ अलग है बेटा। ये दे बाबा। हाँ, ये नरियर फूटे टूटे थोड़े है। येला भी दुकान ले लाना तो बाबा, काबर जमे नहीं पड़ता था। नहीं, कतको आदमी विश्वास नहीं हो। नहीं। हो तोड़ के धरे रथे कथे, तो मैं चार झन के बीच में पटक के दे। बने। तो बढ़िया है बाबा, ये कहीं तो नहीं हो है ये दे। कहीं तो नहीं हो है ना? हाँ। हाँ। मैं बाजा फूंका। ऐ, पानी बाजा। हाँ, पानी बाजा। जय भगवान विश्वास रखे कहा तो महाराज, ये हूँ हरे है। हाँ, अबे तो बंदम। हाँ। अरे, इनो तो नहीं बाबा। खतम हो गया साला। ओए, अरे, वही तो मतलब है। ले, ओला सोनदादर में पाबे। ये ले, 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 मैं बनात हूँ। ले बना। मोर करा सामान है। हाँ। वो मैं मिला के बनाहूँ। ले, ठीक है बाबा। हाँ। जय भगवान विश्वास करके कहा था महाराज, यहाँ देवी देवता बात। उठो। काय बेटा? का सर जी ने पूछना है? नारियल तो मंगा दा रे। चेक करत हो बेटा। तो ले आने। चेक करत हो। तब मोर बाई ला कैसे पता चलही? भूत धरे हे कि परेत धरे? घर सिकोन के बिगड़े होही। हाँ। ये नरियर में आगी बरही। अपने अपन? हाँ। अउ नहीं बरही त? हाँ, तोर घर ह सादा हे। सादा हे? सादा हे। दिमागी पागल हे। कुछ दिमागी हवा। हाँ। अब पांगे होही, अउ भूत परेत धरे होही। करे होही ना, हाँ। एमे आगी बरही। ले आ तो बाबा देख तो। जय भगवान विश्वास करके कहा था, यहाँ माटी महतारी देवी देवता सबके जगह जगह जाके प्रत्यक्ष देखा के आत हूँ। सब ह सिरा गे दादा, यह के लाली बंदन, रेणु बंदन, सब सिरा गे साला। हाँ, एक भरे साला हो कहीं का। कहा था महाराज, ये हर कुकुर धूप हरे बेटा। हाँ, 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 हाँ। जय भगवान विश्वास। एक जामली बस्ती है। कैसे बाबा? बनत में बनथे नहीं तन। कैसे? पीछे अबर। पीछे? तब भागे के रद्दा करता है। बॉडीगार्ड है। ओए। कई ठन बॉडीगार्ड है। वाह, पलटन धदा हल निकल। जय भगवान विश्वास करके कहा था माटी महतारी। गाड़ा गुरु, सौरा गुरु, रौद गुरु, विश्वास करके कहा था। जामली गाँव हे, भूतपूर्व मोरो गाँव हे, ऐसे बात नहीं। आए हो तो नाम कमा के जाओ, अउ आए के मौका लगे। ये बेटी बहिनी दाई दीदी मन रेणु बंदन के ख्वाब देखत रही, आज देखा के जावत हूँ मैं। हर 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 पीपर करे, बांधे मुसवा भूखन मरे, लानो दान टीपो खोपार, उहाँ निकले ठुठवा लोहार, ठुठवा लोहार बजई ढोल, सुनी रे गाँव के लोग, गाँव के लोग से का काम, चमरिन के सुक्खा चाम, सुक्खा चाम के बनई नहना, तेलिन के भर भर गहना, भर भर गहना कुटिन लाटा, मरारिन के कड़हा भाटा, कड़हा भाटा बनई कतरा, धोबनिन के जोड़ा पथरा, जोड़ा पथरा काचिन धोती, बाम्हन के खर्रा पोथी, खर्रा पोथी म लिखिन खाला, गोड़िन के जुन्ना भाला, जुन्ना भाला मारिन चितर, नवइन के सजवा भीतर, मैं चल देंव मामा नारा, टूट गे मोर चड्डी नारा। मंतर हे बेटा, मंतर हे, मंतर हे। मैं चल देंव मुड़ा गाँव, कुकुर करिस हाँव हाँव। मैं चल देंव बोसला डबरी, उहाँ चूरी म अब्बड़ लबरी। मैं चल देंव रेंगे रेंगे हाड़ा बंद, उहाँ पियेंव बिकट मंद। उही करा ले मोर मंतर बंद। रात भर जागेंव, अशोक के बहिनी ल देखेंव तहन अब्बड़ भागेंव। जय भगवान। गुरु महाराज, विश्वास करके कहत हों, ये देसी घी हे बेटा। जय माँ भवानी दुर्गे रानी। अजर नाम कहत हों, जामली के देवी देवता विश्वास करके चल, ये गाँव मन ला देखा दे। जय भगवान। जय सेवा। जय। सच बात हे बाबा। हाँ। सही में ना भूत प्रेत धरे हे। धरे हे। हाँ बाबा, तो नारियल जल गे। ये बेटा। ओए। एला कतका दिन होगे लाने? एला ज्यादा दिन नहीं होत हे बाबा, मात्र 15 दिन होत हे। कहाँ लाने हस? सिंघनगढ़। सिंघनगढ़, रायपुर तक? हाँ, 12 रात देखे ना। सवेरा तो माथा जाथा। सिंघनगढ़ ले निकलबे। हाँ। रायपुर में आबे। हाँ। बीच में डबरी हे। हाँ। डबरी में एक ठन डूमर रुख हे। हाँ। गस्ती रुख हे। अमली हे। हवे, हवे। हाँ, वो सुनाए का पैदागिरी रहता मगा। हाँ। बाबा, मैं जैसे डूमर करा आएँव ना, हाँ। डबरी पार चढ़े। हाँ। हाथ पैर चलबे जी नहीं करे। कहीं देखे? अरे देखाई के बात करता, हाँ ना गुरु। या लंबा लंबा चूंदी, अतक बड़ बड़ आँखी, अतक लंबा लंबा दांत। त ते ओ रद्दा म काबर आए बेटा? काबर बाबा? ओ रद्दा म कोनो चीज नहीं रेंगे। काबर का? मैं भर रेंगथों ओ रद्दा में। काबर? वो डूमर रुख में परेतिन हे बेटा। परेतिन? हाँ। ए बाबा। हाँ। एक तनी बता तो, परेतिन ला कोन राखे हो रुख में? काबर? माँ कसम, मोर हरा भरा घर ला उजाड़स ना, हाँ। मैं ओकर पूरा घर ला उजाड़ दूँ। क्या मार? नहीं बेटा, वो डूमर में परेतिन ला मैं बइठारे हों, परेतिन चमकाथे तहन मैं बैगई करे जाथों बेटा। मैं बइठारे? ये पैसा कमाए के आइडिया बनाए हों बेटा। बाबा, हाँ। ये बइठारे ना? ओके। तब तो मैंने कर दिया। मैं बैगा हो गया। हाँ। ये दई ददा मन ला परेतिन देखा देथों तोर घर में लान के। देखा देबे? हाँ। चल देखा दे। ए बाबा, तोर गाँव में से बजैया हे? एक ले सेक हमर गाँव कलाकार। हाँ। आओ। हाँ। चला बाबा। चल, चल, चल। इमन हरे। हाँ। ए, मादर। ए। ओए। मादर वाला कथे। तो पहली मादर कबे तो वाला कबे तो।